ए समाजेर माई वेनगी याडी सद्गुणी सती सामका माता जेतालाल महाराज, महान तपस्वी योगी संत रामरावजी महाराज, गुरुवर्य पीरालालजी महाराज, गुरुवर्य अनिलजी महाराज, ए थोर साधु संत महात्मारे चरणेर माई नतमस्तक मेलताणी नानक्याजी भजनेरी कार्यक्रमेन सुरुवात छ। आणि ई भजन आजेरो निमतेर कारण छ हमारो यमुनाबाई, स्वर्गीय यमुनाबाई शेषरावजी चव्हाण, हमार मामी, येन 3 वर्ष वेगे, तिसरो वर्ष छ। करन सेवा भाया रे आत्मान सुख शांती मळ इस्तून ईश्वर चरणी प्रार्थना करू छु आणि छोटेसे भजनेरे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। तपेश्वरी रामरावजी महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गुरुवर्य पीरालालजी महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। भरोसण मावे। अरे, अरे, जरा, अरे, अरे। ओ ना बाला उभो सेवाडी मा। अरे, अरे, जरा, मेळे। मांडू पदर ना खोळो भर देस। ए वीणावाळी मा। ओ ना बाला उभरो धना मा। जलमा देताणी ना दुनिया बताई रे। ए जलमेवाळी मा। याडीन प्रार्थना करताणी भजनेरे कार्यक्रमेन सुरुवात छ। हा, हमारो दादा जनार्दन जाधव, रेवाळो कानडी, ओर सामुती 21 रुपया देणगी मळ, ओर बद्दल धन्यवाद छ। ओर साथोसाथ हमारो हबप गिरधारी महाराज, रेवाळो कानडी, ओर सामुती 21 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद छ। करन याडीन प्रार्थना छ, अरदास छ, विनवणी छ। याडीरो नाम ले शिवाय, सेवा भायारो नाम ले शिवाय, गाडी सिद्धी न जाईनी। करन वो याडीन प्रार्थना छ। याडी ये तारो बालक तोन हाके मारच। परसण वेजोनी न माता ये। तारे बिना अब कुण ये तारच। दर्शन दे आजोने। ए याडी ये तारो बालक तोन हाके मारच। परसण वेजोनी माता ये। तारे बिना अब कुण तारच। दर्शन दे आजोने। याडी ये तारो बालक तोन हाके मारच। वा। परसण वेजोनी न माता ये। वा। तारे बिना अब कुण तारच। दर्शन दे आजोनी। ये याडी, तारो बालक तोन हाक माररो छ। वा, वा। विनवणी कररो छ। हा, हा। अन तारे बिना कुण तारेवाळ छ? शाबास। हा, जनार्दन जाधव। 30। ओर सामुती 31 रुपया देणगी मळ, ओर बद्दल धन्यवाद छ। करन याडी ये तारो बालक तोन हाक मारच। परसण वेजोनी माता ये। तारे बिना अब कुण तारच। दर्शन दे आजोने। ए, हातेरे माई याडी, लीलनी तलवार। वा, वा। वाघे परिया माता, वेजोनी असवार। बोल। हा, हा, मारी नैया लगाजो बेडा पारनी। ए, माता ए, तारो हा, वासुदेव पांडुरंग राठोड, ओर सामुती 51 रुपया देणगी मळ, ओर बद्दल धन्यवाद छ। करन भजन कच, हातेरे माई याडी लेलनी तलवार, वागे परिया माता वेजोनी असवार। मारी नैया लगाजो पेडा पार। पारनीय। वा, वा। ये याडी हातेर माई तलवार लेल। आहा। आणि एक प्रकारे वागे परिया सवार वेजो। सवार वेजो। वा। आणि तोन हम हाक माररे छा। आहा। ओ कार्यार माई हजर वेजो। हजर वेजो। वा, वा। कारण वो याडीन प्रार्थना छ र, अच्छा। वो याडीन अरदास। आहा। साधु संत महिमा तारी गाव। आहो। आहा। आहा। दर्शन तारा तारे कन घाटे आव। बोल, बोल, बोला। वा, वा। बोला। नाने मोटेरो तू परभावनी। ए याडी रे तारो बालक तोने हाको मारत। हा, हा, परसण वेजोनी माता ए। अरे बिना अब कुण तरत। दर्शन दे अजूनी। काई नाम को र? नाम काई छ? शेषराव चव्हाण, हमारो मामा, ओर सामुती 51 रुपया देणगी मळ, ओर बद्दल धन्यवाद छ। आणि हमारो दादार नाम काई छ? जनार्दन। हा, जनार्दन जाधव। जाधव, ओर सामुती हमारे जिलकरीन, सुपर जिलकरी करतानी ओर सामुती 21 रुपया देणगी मळ, ओर बद्दल धन्यवाद छ। हा, हा। याडीर महिमा कुण गाव? वा, वा। साधु आणि संत। शाबास। साधु संत महिमा तारी गाव। आहा। दर्शने सार तारे कन धाटे आव। जरूर। नाने मोटेरो शेपर तोप भाव। भाव। आहा। एक प्रकारे भाव तोन आव दे। लगारे छ। वा, वा। आस तोन लगारे छ। आहा। आणि हेनूर आशा मिटाय सार तोन आणू लागच। आणू लागच। वा, वा। याडी ये तारो बालक तोन हाको मारत। हा, परसण वेजोनी माता ए। अरे बिना अब कुण तरत। दर्शन दे अजूनी। ए, तारे धाकेती याडी विहन टळत। ए हाओ। अरे भाई, हा। वो याडीरो नाम लेलो। वा वा। अरे काळ छेटी धासच। हा। आवडी ताकद वो याडीरे नामेर माई छ र। करन भजन कच। तारे नामेती याडी विहन टळच। वा वा। वेगो जोको पाप अगनी मा बळच। बोल, बोल, बोला। तारी महिमा सेन कळच नी। ए याडी ए तारो बालक तोने हाको मारत। दोनी माता ए। अरे बिना अब कुण तरत। दर्शन दे अजूनी। हा, लोभासिंग आडे, ए बापुरे सामुती 21 रुपया देणगी मळ, ओर बद्दल धन्यवाद छ। आणि हा, हमारो गुरुबंधु, हमारो गुरु भाऊ छ, गोकुळजी महाराज, रेवाळो कानडी, ओर सामुती 51 रुपया देणगी मळ, ओर बद्दल धन्यवाद छ। तारे नामेती याडी विहन टळच। वा, वा। हा, दयाराम, हमारो मामा, ओरे सामुती 21 रुपया देणगी मळ, ओर बद्दल धन्यवाद छ। कारण तारे नामेती याडी विहन टळच, वेगो जो कोण पाप अगनी मा बळच। तारी महिमा नाने मोटेन सेन कळच नी ये। आवडी ताकद तार नामेर माई छ। अन तार नामेती एक प्रकारे विघ्न टळच अन वेगो जो कोण पाप सुद्धा बळच। हा, जनार्दन नाईक, हमारो टांडेरो नाईक, ओर सामुती 21 रुपया देणगी मळ, ओर बद्दल धन्यवाद छ। आणि ओर साथोसाथ अमोल चव्हाण, ए भियारे सामुती 51 रुपया देणगी मळच, ओर बद्दल ओरो धन्यवाद छ। कारण याडी ये तारो बालक तोने हाको मारत। दर्शन दे दोनी माता ए। बिना अब कुण तरत। दर्शन दे दोनी। वा, वा। ओ हैदराबादे माई जेर पचाई। वा भाई। वाळेरो लाज बचाईनी। ए मारा ए दारो बालक तोने हाको मारा। अबे अजोनी ए माता ए। या बकोड़ो दरस। दर्शन दे दोने। ए, हाक मारू तोना दोनी आदि माया। वा, वा। हा, हा। वा। गुरु यानीले बरे दये तारी छाया। वा, भी। तो जीवन चलो जाए वायानी। ए माता ए तारो बालक तोने हाको मारा। नवे दोनी ए माता ए। अरे बिना अब कुण तरस। दर्शन दे दोने। कारण सेवा भायाने याडी मर्यामान प्रार्थना करतानी भजनेन सुरुवात छ। कारण रवि भ्या, याडी आणि बाप आपणेन जन्म दिने। वा, वा। कारण आपण भजन गारेचा। गारेचा। हा, हा। ओनुर पगेती। हावनी। केर कृपा छ? याडी बापेर। याडी बापेर। शाबास। ओरो ऋण आपणे पर छ रे। हावनी। ओनुरो उपकार आपणेन फिटेनी। फिटेनी। वा, वा। फिटच? फिटेनी। हा, हा। वो याडी बाप जन्म दिने। वा, वा, वा। करतानी म भजन बोल रो छु रे। हावनी। बरोबर छ? हा, हा। वो याडी बापेर पगेती। शाबास। सारी बरोबर छ रे। छ, छ, छ। पण याडी बाप एकुणा चले जाय। हा, फेर मळेनी। फेर मळेनी। हा, हा। हमारी यमुनाबाई चलगी। हावनी। यमुनाबाई। हा, चलेगी। चलेगी। वा, वा। फेर ओर मूर्ती आपणेन दिसायवाळ छेनी। दिसाई कोनी रे। हा, बोलेवाळ। अरे, याडी आणि बाप, हा, हा, जते ताण छ रे, शाबास। ओते ताण सेवा करलो रे। वा, वा, वा। याडी बाप निकळन चले जाय। हा, हा। पछ आपणेन पुन्हा मळेवाळ छेनी। मळेवाळ छेनी। हा, हा। कारण भजन कच। वा, वा। कुण पाळो, कुण पोसो, हा, हा। कुण लगायो तारी कलम, मत भुलेस याडी बापेन, दिनेच तोन जलम। कुण पाळो, कुण पोसो, कुण लगायो कलम, मत भुलेस याडी बापेन, दिनेच तोन जलम, मत भुलेस याडी बापेन, कुण लगायो तोन जलम। कारण भजन कच। वा, वा। कुण पाळो, कुण पोसो, वा। कुण लगायो तारी कलम, आहा। मत भुलेस रे याडी बापेन, वा, वा। दिनेच तोन जलम। जरूर। मत भुलेस रे याडी बापेन, दिनेच तोन जलम। कुण पोसो? हा, याडी बाप। कुण पाळो? वा। याडी आणि बाप। आणि वो लगायचा आपणी कलम, हा। आणि मत भुलेस रे याडी बापेन, वा, वा, वो, वा। दिनेच आपणेन जलम। जलम। वा, वा। ओनुरो कधीतरी ऋण जाण रे। हावनी। आपणेन सुंदर जन्म दिनेच। कारण वा। कुण पाळो, कुण पोसो, कुण लगायो कलम, मत भुलेस याडी बापेन, दिनेच तोन जलम, मत भुलेस याडी बापेन, दिनेच तोन जलम। याडी तोन पेटेम वगाई, 9 मिना 9 दन। वा, वा। देतानी दुनिया वताई। वा। मत दुखे दवरो मन। वा। सारी संभाळ किदी तार। वा। जखमे प लगाई मलम। मत भुलेस याडी बापेन, दिनेच तोन जलम। मत भुलेस याडी बापेन, दिनेच तोन जलम। कारण भजन कच, याडी तोन पेटेम वगाई, आहा। 9 मिना 9 दन। वा, वा। जलम देतानी दुनिया वताई, आहा। मत दुखायेस ओरो मन। वा। ए भिया, हावनी। याडी 9 मिना 9 दन। शाबास। पेटेर माई वगाई। वा। कतराक दन? 9 मिना 9 दन। 9 दन। हावनी। अरे भाई, साधी बात छ रे। वा। एखादी तम बांधो। आहा। काई? वीट। हा। एक ईट बांधो तमार पेटेन। शाबास। तम घंटाभर वगाव कोनी शकते र। हा, छोड। अन वो याडी 3.5 किलोरो ओझा। छोरा। हावनी। ये पेटेर माई वगाई र। वगाईच। वोन भारी कोनी हो। वा, वा, वा। वो याडीन। हावनी। याडी तोन पेटेमा वगाई। आहा। 9 मिना 9 दन। वा, वा। जन्म देताणी दुनिया वताई। आहा। मत दुखायस वोरो मन। वा। बारी संभाळ किदीच तार। आहा। जखमेप लगाई मलम। मत भुलेस याडी बापेना, दिनेच तोना जलम। मत भुलेस याडी बापेना, दिनेच तोना जलम। बाप तारो घाम गाळोच। वा, वा। वा भाई। तारे सारू तो वेला भोगीच। वा। तोन पराई स्तनेरो दूध। वा, वा। बोला। फूल पाडेच तारे बागेमा। वा। मत करेस यलम टलम। मत भुलेस याडी बापेना, दिनेच तोना जलम। मत भुलेस याडी बापेना, दिनेच तोना जलम। बाप तारो घाम गाळोच। वा। याडी कष्टेती लढीच खूद। वा। तारे सारू तो वेला भोगीच। आहा। तोन पराई स्तनेरो दूध। वा, वा। केरो दूध? स्तनेरो। स्तनेरो। हावनी। आपण गावडीरो लावछा। वा, वा, वा। परबाती जर ल्याय तो सांजताणू। हा, हा, शिळो। शिळो वेजावच रे। वा, वा, वा। पण ई याडी जास। हावनी। की जना चाव जना। हा, हा। ताजो दूध पराई रे। वा। केरो? स्तनेरो। हावनी। अनिकेत बाळू राठोड, ए बापुरे सामुती 21 रुपया देणगी मळ, वोर बद्दल धन्यवाद छ करन। हा, हा। कुण पाळो, कुण पोसो, कुण लगायो तारी कलम। मत भुलेस याडी बापेना, दिनेच तोना जलम। मत भुलेस याडी बापेना, दिनेच तोना जलम। तारे सारू तो ताखडीच। वा, वा। बोला। अंगार वेन बळीच। वा, वा, ओ। काई संकट आय मोठो। हा, हा। ऊ ढाल वेन लढीच। हा, हो। रातन दन जागन काढीच। हा, हा। मजबूत किदीच कॉलम। मत भुलेस याडी बापेना, दिनेच तोना जलम। मत भुलेस याडी बापेना, दिनेच तोना जलम। काई नाम छ? हा, हमारो दादा जनार्दन जाधव, ओरे सामुती 21 रुपया देणगी मळ, ओर बद्दल धन्यवाद छ करन। तारे सारू सोता खडीच, ऊ अंगार वेन बळीच। कतराई संकट आय मोठो, आहा। ऊ ढाल वेन लढीच। जरूर। कुण? याडी। याडी। वा। संकटेती लढेवाळ। हावनी। कष्टेती वा। लढेवाळ। हा। ऊ याडी। छनी। तोन आज कोनी लागे दिनी र। वा, वा, वा। तारे जीवेन। हा। एक प्रकारे धक्को कोनी लागे दिनी। कोनी। ऊ याडी छ र। छनी। अन वो याडीर एक प्रकारे आज ममता आपणेन हा, हा। मळरी कोनी र। वा। याडी चलेगी। हावनी। लार काई रेगो? हा, हा। बाप रेगो छ र। छनी। अन वो बापेर आछे तराती सेवा व्ही चाय। वा, वा। ईच तमनेन प्रार्थना छ करन। हावनी। केरो राऊल किदे रे माई। हा, हा। वा, वा। फेर मळेनी बाप याडी। कुण करी देखभाल? बोल, बोल। सुनी रे जाय हवेली माडी। आहो। दाब दाबन भरे तंबाखू। हा, हा। फेकिये धुवाळो चलम। मत भुलेस याडी बापेना, दिनेच तोना जलम। मत भुलेस याडी बापेना, दिनेच तोना जलम। दिनेच तोना जलम। दिनेच तोना जलम। करताणी ममार सेवा वेगी। अजा हमारे हबप हमारो रवि महाराज, वो आताणी आपणो कार्यक्रम करिय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।